ये मिना 27 तारीखेर अन 28 तारीखेर बिचकुंदा भद्राल तांडा कामारेड्डी जिल्ला तेलंगाणार माई सलगायाडी अन तांडेवाळा शेन भंदा मेले जकोण गुडी श्री जगदंबा देवी सेवालाल महाराजेर मंदिर। तो याडीर पेला तमने छेन मालम छेणो। तो ये गुडीर 5 वर्षेरो पूजा छ। तो ये 5 वर्षेर पूजान, ये ऐदो वार्षिकोत्सवेन तम सेवेन आणो, आताणीन सक्सेस करणो कन केताणी मारा हात जोडताणी विनती छ। 27 तारीखेर दाड़ा प्रभाती याडीन अच्छो रंगोळी पाणी अभिषेकम कराना कजेर पछ पूजा कार्यक्रम तो प्रभाती 6-7 बजेती शुरुआत हे जाच। हाँ, 8-9 बजे जकोण झंडा चढा जाच, झंडा चढगो करन कतो एत बापूर भोग लागच, भोग कार्यक्रम से हेगी करन कतो लारती 10-11 बजे, 11 बजे अंदाज जकोण गेस्ट का महाराज लोग का उंदुर भाषण रच। तो ये भाषण सन्मान सत्कार कार्यक्रम 11 ती 1 बजे लगा रच। तो 1 बजे ती नित्य अन्नदान कार्यक्रम खाणो कंटिन्यू चालच केर वात अन्नदान कार्यक्रम 1 बजे ती। हाँ, 1 बजे ती 4 बजे लगा जकोण कंटिन्यू अन्नदान कार्यक्रम। जेर पछ सांझ 5 बजे ती आपण तांडे ती, बिचकुंदा मंडलेर माईच जे सारू बिचकुंदा सारी फरन आवच केर वात। तो ई रैली अन डीजे ती, काई करन कतो धूमधामे ती एक रथयात्रा ई हनु काढा करन केताणी प्लानिंग छ। लारती 9 बजे लगा ई रथ कंप्लीट हे करन कतो 9 बजे ती जकोण अग्निकुंडम कार्यक्रम रच, अंगाने माईन चालेरो कार्यक्रम। तो अग्निकुंडम कार्यक्रम नाइट 9 बजे, 9 ओ क्लॉक केर वात। जेर पछ 10 ती जकोण भजन कार्यक्रम, सारी रात भजन चालच प्रभाती लगा। तो अजी प्रभाती ती फरन अजी कंटिन्यू याडीर पूजा व्यवस्थित रच। अन लारती घरे घरेर बकरार पूजा 28 तारीखेर। तो ये दाड़ तम हरदेर काढो, हमार तांडेन आणो, बिचकुंदा भद्राल तांडा, कामारेड्डी जिल्ला, तेलंगाना। तम बिचकुंदा करन लोकेशन मारे करन कतो ढेर, तम डायरेक्ट बिचकुंदार माईच आवो तो तमने छेन मालम हे जाच कते कते आणो को। एवढी पिटलमेसामेन आवो तो भी तम पेद्दा कोडपगल, एवढी जुकल चौरस्ता, येते ती कंदरपल्ली, कंदरपल्ली ती बिचकुंदा, बांसवाडा सामे ती आवो जको मनक्या, एवढी हैदराबाद सामे, कांयच कामारेड्डी सामे ती आवो जको मनक्या, एवढी हैदराबाद सामे ती, हैदराबाद सामे ती पिटलमेन संगारेड्डी सामे, पिटलम संगारेड्डी जो ओडिन भी डिग्री आसरो, न तो जेवढी कामारेड्डी, गांधारी, बांसवाडा एवढीन भी आसरो। निजामाबाद ती आवाळे मनक्या जकोण वर्णी, चंदूर, मोसरा, ये रूटे ती बांसवाडा, बांसवाडा ती बिचकुंदा, अन एवढी देगलूर सामे ती महाराष्ट्र ती आवो जको मनक्या नांदेड, नांदेड ती देगलूर, नहीं तो एवढी उदगीर, लातूर सामे ती आवो जको मनक्या देगलूर, देगलूर ती मदनूर बिचकुंदा। डायरेक्ट इदे लोकेशन छ। हाँ, नहीं तो मारा नंबर तो तमने छेन मालम छ, वीडियो स्क्रीन पर मारा नंबर छ, वो नंबर तम कनाई भी तम इन्फॉर्म करे सर, फोन करतानी ना पूछ ले सर।